बिज्याःम्ह श्री शरद बज्राचार्य लगायत थन बिज्याःपिं हनेबहःपिं गण्यमान्य संघ संस्थां बिज्याःपिं सकसितं नं जिगुपाखें अभिवादन। थौंया थ्व चाहिँ छलफलया चाहिँ ज्याझ्वलय् आः गुरु जुयाच्वंगु नातां थ्व चाहिँ बलि पुजा के विषयलय् थःगु चाहिँ अनुभव, थःगु चाहिँ व्यक्त याना कनेत जितः चाहिँ अवसर बियाबिज्याःगुलिं श्रीमान दाइयात यक्व यक्व चाहिँ सुभाय् देछानाच्वना। आः थ्व विषयलय् जनमानसय् पुजा विधि शास्त्रय् वयाच्वनी खला बलि पुजा। बलि धकाः चाहिँ धायेबलय् साधारण चाहिँ झीसं चाहिँ बलि धायेबलय् चाहिँ पशु छम्ह हत्या याइगु थुकिया चाहिँ खँ थ्व वइच्वन का थन। हला, बलि धायेबलय् चाहिँ जनमानसय् वंगु चाहिँ वया शब्द खँग्वः बलि धाये थुकथं वन। उकिं नं चाहिँ आः हिन्दू धर्मावलम्बी झी चाहिँ मोहनी अथे वंबलय् काटमार जुइगु धकाः चाहिँ धइगु चाहिँ व विषयलय् चाहिँ थन चाहिँ वंगु खनेदु। आः पुजाया चाहिँ सन्दर्भय् चाहिँ थ्व बलि पुजा, बलि बौ बीगु, बलि पुजा यक्व थासय् हे बौ बीगु चाहिँ यक्व हे दु। झीगु नेवाः खँग्वः किसिमं चाहिँ बौ बीगु चाहिँ बौ तयेगु निगू, बौ बीगु धकाः चाहिँ धाइ। अले संस्कृतया शब्दपाखें बलि धकाः चाहिँ वइच्वंगु। अले बलि पुजाय् चाहिँ पशु हे स्यानाः बीमाःगु अय् छगू नं चाहिँ गुरुजुपिंके छगू शास्त्रय् चाहिँ छथाय् वइच्वन, अवश्य हे खः। उकिया विषयय् नं चाहिँ छलफल जुइमाःगु खः ला। अले अन्य चाहिँ मेमेगु बौ ला यक्व हे दु, यक्व चाहिँ दु थ्व विषयलय्। साधारण चाहिँ झी चाहिँ आः छगू चाहिँ उदाहरण हे आः थौंकन्हय् चाहिँ ज्योतिष शास्त्र नं तसकं लोकप्रिय चाहिँ जुयाच्वंगु दु। यक्व हे चाहिँ न्हापाया अनुपातय् यक्व हे प्रख्यात जुल, यक्व हे चाहिँ जातः स्वइपिं नं दत। अले मातापिं नं यक्व हे दु। अले अनपिन्थाय् क्यं वःपिन्त नं चाहिँ छुं थासं चाहिँ पुनाः थथे जुल। थ्व बौ चाहिँ छगू तयाब्यु धकाः चाहिँ धायेमाः। हला, अले उकिं नं चाहिँ यक्व हे सी दु। गुलिसित चाहिँ का प्यकलंपाखें पुनाः सिरा बौ छगू तयाब्यु। बलि शब्द, बौ शब्द चाहिँ वइच्वन, सिरा बौ तयाब्यु। उकियात चाहिँ पशु हत्या नं म्वाः, मांस प्रयोग नं म्वाः, छु यायेबलय् गुरुजु धकाः चाहिँ धाइ, च्वकि नियःचा चिचिकनय् चाहिँ वालाः उइत चाहिँ म्हय् पीकाः साँझया चाहिँ निभाः बी धुंकाः उइत म्हय् पीकाः चिचिकं हलु घैचा तयाः, माय् चाहिँ छगू नं तयाः पीकाः कयाः प्यकलय् चाहिँ तये यंकी। अन चाहिँ तयाब्यु, नवाये मते, लिपा चाहिँ लिहां वयेबलय् मिखा छकः चाहिँ पियाः त्वँ। साधारण सिरा बौ। अले व बाहेक चाहिँ अन चाहिँ अनेक यक्व हे चाहिँ बौया दु, पुजा विधि नं चाहिँ यक्व हे चाहिँ दु। अनं लिपा चाहिँ झी मचा बौ चाहिँ ब्यंकेमाः, कुल्चा बौ धकाः चाहिँ धाइ, मचा बौ ब्यंकेबलय् कुल्चा बौ। उकी जन्म काः वंम्ह मचा ब्यंकेगु, शुद्धिकरण यायेगु। आः ब्यंकेगु धकाः चाहिँ ब्यनेगु अशुद्ध जुल, मांया चाहिँ मल दुगु चाहिँ गर्भाशयं नं पिहां वल, अशुचि जुल। इमित शुद्धिकरण यायेमाल धकाः झीसं जाकि चिकनय् चाहिँ थुनाः इमित शुद्धिकरण यानाः सलं बियाः शुद्धिकरण याइ। उबलय् चाहिँ मचायात अनेक किसिमं पुना हइगु, अय् चाहिँ दुःख मजुइमा धकाः उबलय् नं कुल्चा छगलय् बौ तयाः पुयाः। अले उबलय् चाहिँ बौ वाः वनीम्ह ऐचा धकाः चाहिँ वयाच्वनी। वं नं चाहिँ च्वकि नियःचा मचायात थीका हइ, चिचिकनय् वालाः कुल्चाय् तयाः चाहिँ पुजा याये। अले चाहिँ कुल्चाय् चाहिँ पुयाबलय् ला गुरुजु हे लाइ। अले गुरुजुं चाहिँ थःगु विधानं पुयाः उकेत कुलिचित उग्रचण्डी, च्याम्ह पीठं लागे जूम्ह उग्रचण्डी देवी, आः थन यलय् जूसां तंग्वःद्यः, पुजाय् तंग्वःद्यःयात उग्रचण्डी धकाः चाहिँ धाइ। व उग्रचण्डी चाहिँ देवी चाहिँ स्वरूपं उइत चाहिँ पुजा यानाबियागु खः। उकी चाहिँ लाहि प्रयोग चाहिँ मजू, खालि च्वकि चिचिकनय् वालाः मचायात थीकाः व जक वया यंकी, छ्वासय् वया यंकी पुजा चाहिँ सिधंकाः। मचायात नकतिनि चाहिँ जन्म जूम्ह मचायात छुं प्रकारया अदृश्य शक्ति भूवात छु छु चाहिँ अनेक दइपुन पाना हइपिं अय्‌पिंपाखें दुःख मजुइमा धकाः चाहिँ अय्‌सां छ्वासय् वया यंकी। अले जंकूबलय् नं अथे हे, जंकुइ नं उग्रचण्डी धकाः चाहिँ हारती मांया प्रतीक चाहिँ स्वरूप जा, अले मेगु फुक्कय् चाहिँ ज्वरय् दुगु ल्वसा तयाः अजिबौ धकाः चाहिँ छगू तयेमाः। अले व अजिबौ चाहिँ तयेत चाहिँ गुरुजुपिन्सं हारती स्वरूपं पुजा याइ। अले व नं चाहिँ लिपा पुजा सिधय्काः छसय् वयंकी। थ्व चाहिँ मद्य मांस प्रयोग मजूगु चाहिँ बलि यक्व हे चाहिँ पुजा याये दु। अले अनेक किसिमं चाहिँ झी आः मेमेगु पुजा वनी, कलशार्चन पुजा जुइ, होमार्चन पुजा जुइ, उकिं नं चाहिँ बलि छप्वाः तयेमाः। असन्तुष्ट चाहिँ जुयाः चाहिँ छुं विघ्न बाधा पिकाइपिं अय्‌पिं अदृश्य शक्ति दु अवश्य। थौं जक थौंकन्हय् जक मखना वन, अय्‌पिं दु खनी का। न्हापा न्हापा पुलांपिन्के, व्यक्तिपिन्के न्यने धाःसा इमिसं बाखनय् चाहिँ रूपय् सां नं धयाच्वनी, अय् अदृश्य शक्ति चाहिँ खंपिं दु। हला? अन चाहिँ थौंकन्हय् चाहिँ आः 80-90 वर्ष सायद दये धुंकल जुइ, यक्षगण लाखेत लिसे ल्वाये नःपिं, इपिं नं चाहिँ छम्ह निम्ह दनि। भूत खंपिं दनि, अय्‌पिं दनि, अय् वयाच्वनीगु खनी का। अले थुकियात अय् चाहिँ अदृश्यगण थौंकन्हय् यक्व हे कम जुल। अले आः कारण चाहिँ यक्व हे चाहिँ दइ, अय्‌बलय् इमिगु चाहिँ छु धाःसा चाहिँ थ्व बिजुली लाइटय् इपिं वये फइ मखु धकाः चाहिँ धाइ, अय् इपिं उके च्वने फइ मखु धकाः। अले या चाहिँ बिजुली आविष्कार जुयाः चाहिँ मतय् उत्पादन जूगुलिं नं यक्व हे चाहिँ कम जुल धाइ। अले व अदृश्य शक्तिया चाहिँ पाखें झीत चाहिँ पुना हइगु, अनेक चाहिँ जुयाच्वनीगु, नागया दोष दुबलय् चाहिँ ल्हातुति मना वइगु, फात फात वइगु जुइगु, अय् चाहिँ जुइगु। अय् अथे जुयाः चाहिँ, अय् व चाहिँ झीसं अदृश्य चाहिँ जुयाः चाहिँ झीगु डाइरेक्ट मिखां खनी मखु, दयाच्वनीगु। अय्‌पिन्त चाहिँ शान्त यायेत, इमिसं लिप्त मयायेत झीगु चाहिँ आजु अजिपिन्सं चाहिँ सीकाः अय् विघ्न बाधा चाहिँ निवारण यायेगु यक्व हे उपाय यानातःगु। गथे कि चाहिँ थौंकन्हय् चाहिँ मस्त चाहिँ जन्म जुइ, हस्पिटलय् जन्म जुइ। अले हस्पिटलं चाहिँ जन्म जुइ, छेँय् ला हये माल, डिस्चार्ज जुइबलय्। अले छेँय् हयेबलय् नकतिनि बूम्ह मचाया ल्यूल्यू अय् चाहिँ दुःख बीपिं, विघ्न बाधा बीपिं, मिखां मखंपिं अय् तत्त्वत, भूत प्रेत कुम्माण्ड भुवा छु छु धाइ, अय्‌पिं मवयेमा, ल्यूल्यू वयाः चाहिँ मचायात दुःख बिल धायेव मचा छेँय् त्वाःया खतनं चाहिँ बान्ता याइ, ज्वर वइ, कुनपाना हइ, क्वाः स्याकी, मस्तय् बिरामी जुलाः मांबौ परिवारयात चिरसुख मन्त। अय् मजुइमा धकाः व अदृश्य शक्ति जुयाच्वंगु चाहिँ व भुवात, भूत प्रेतत, इमित आसक्ति जुयाः इपिं प्यपुनियो। अय् शक्ति चाहिँ छुके दु ले धाःसा च्वकबहिलय् दु ज्या। च्वकबहिल व च्वकि। व चाहिँ च्वकि ह्वला वनलय् अय् ल्यूल्यू वःपिं उके तसकं प्यपुनियो चाहिँ उके दु हं। अय् चाहिँ झी आजु अजिपिन्सं चाहिँ पत्ता लगे यानाः हस्पिटलं चाहिँ मचा थःगु छेँय् हयेबलय् च्वकि अथवा च्वकबहिल ह्वला। अले हानं चाहिँ थःथाय् चाहिँ लिपा ब्यंके सिधय्काः लय्‌कः यंकेबलय् नं अजिं मचा चाहिँ ब्वना यंकाः मांम्हेसित थःछेँय् यंकेबलय् नं उके नं च्वकि ह्वला यंकेमाः, च्वकबजि ह्वला यंकेमाः। उके चाहिँ तःधं हे शक्ति दु, छाय्‌धाःसा थःपिनि स्वयाबिज्याहुँ जाकि। जाकित व छकः एक कुर्का तःजित धाःसा जाकियो बुया वयो शक्तियो चाहिँ चिधंच्वंगु कं दु, व तःजि जाकि खलं वनी, व च्वकबहिलय् लानाच्वनी। जाकियो। गु चाहिँ व टुक्रा व वन धाःसा व वां चाहिँ जाकि जुइ मखु। उके अय् तःधं शक्ति दु हं। जाकि दुने। जाकि चाहिँ छकः कयाः झीसं लुसिं एक खर्क याःसां ल्यू वइ। व चाहिँ फुक्क च्वकबहिलय् लानाच्वनीगु। अदृश्य शक्तिपिं चाहिँ उके आकर्षित जुइगु खनी। उकिं जितः नलिम्ह मचा वइत छुं प्रकारया दुःख विघ्न बाधा मवयेमा धकाः च्वकबजि ह्वला हइ। उकिं हरेकय् चाहिँ अय् विघ्न बाधा चाहिँ व यायेत च्वकबजि च्वकि सिक्क ख्यल दु। उकिं झी चाहिँ भम्चा चाहिँ दुकायेमाः, भम्चा ब्याहा यानाः ला लसकुस यानाः चाहिँ दुकायेमाः, बलि बियाः दुकाइ। बलि भरा च्वकबजि हो। नकतिनि चाहिँ न्हूम्ह चाहिँ दुहां वःम्ह भौमचा। वया लिसे लिसे अय् झीत हानिकारक चाहिँ बीपिं अय्‌पिं दुहां मवयेमा धकाः भम्चित बलि बियाः जवय् खवय् च्वय् क्वय् ह्वलाच्वनी। अथे तुं बुराबुरि जंक्व यानाः लसकुस यानाः दुकाःसां, केत पुजा याःम्ह मचा दुकाःसां, बरु छुं मचा दुकाःसां, वइत लिपा दुकायेबलय् हानं चाहिँ थ्व चाहिँ जंक्व याःपिं लिसे लिसे अय्‌पिं वइ धकाः च्वकबजि ह्वलियो अय् चाहिँ। उकिं च्वकबजि चाहिँ छगू अय् चाहिँ निवारण यायेत चाहिँ तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ व अथे खः। हला? अले व बाहेक चाहिँ हानं चाहिँ अथे चाहिँ लसकुस यानाः चाहिँ दुकायेबलय् हानं चाहिँ दुःख बीपिं मेमेपिं नं गजब जूपिं दु। अले इमित नं चाहिँ पराजित यायेत, इमित नं चाहिँ यायेत अय्‌पिं मखंपिं अदृश्य शक्तिं दुःख मबीमा धकाः छगू मेगु याइगु दु। व छु ले धाःसा ईखा पःका। ईखा पःका चाहिँ झीसं चाहिँ व निनासकं चाहिँ न्हासय् नतुनाः न्हाय्‌या हिसय् तसकं चाहिँ तःधंगु शक्ति दु। व ईखा पःकाया कुँइ अदृश्य शक्तिपिं च्वने मफु। अथे जुयाः चाहिँ बलि बियाः धुंकाः धुंकाः निलाञ्जन याइबलय् सलिचाय् ईखा पःका तयातःगु दइ, ईखा पःकां चाहिँ पीकाः निसलिलय् तये। उकिं कुनं चाहिँ पावरफुल। अय्, उकिं थ्व बलि पुजा धकाः धइगु चाहिँ अय्‌पाखें वइच्वंगु धकाः चाहिँ झीसं सी। हला? उकिं अले ततःधंगु चाहिँ पुजा चाहिँ जुइ, हानं चाहिँ झीके ततःधंगु चाहिँ पुजा जुइबलय् नं व पुजाय् नं थ्व चाहिँ भूत, प्रेत, अपस्मार, कुष्माण्ड, किन्नर, व ला चाहिँ झीसं गय् धइगु चाहिँ मसी धुंकल। आः भूतया धकाः चाहिँ धायेबलय् चिचिधिं जुइ, वारवार चाहिँ च्वनी, प्वाः तःबः चाहिँ जुइ, अले चाहिँ मनूसियां सिक्क हे बल्लाइ, न्यना जक तया, भूत खंपिं नं मन्त। तर चाहिँ जिथाय् चाहिँ अन चाहिँ थौंकन्हय् च्वनाच्वनागु चाहिँ धंकेल धइगु चाकुपाखे अन नाप नाप अन भूत वः। न्हापा चाहिँ खंपिं अथे दु खनी। अले इपिं सिक्क जक बल्लाः, मनूसियां चाहिँ दसौं कुना ज्या याये फु हं। अले अन चाहिँ किसानपिं चाहिँ ज्या याः वनीबलय् अले व भूतपिं वल ला इमिपाखें ज्या काइ वः। इमिपाखें। अले इमिसं, इमि चाहिँ वइ हं, अले झीथाय् मनूतय्‌थाय् चाहिँ दुने थ्यन ला इमिसं थःगु रूप प्रकट याइ हं, झीसं खनी हं। अले खनीबलय् इमित कू बियाः चाहिँ बुँ पाय्‌की वः। तसकं पाय्‌की फु हं। अले इपिं नं मचाया पानाः व चाहिँ बुँ पालाः वनी हं। अले व पालाः चाहिँ इमिसं चाहिँ छाय् ज्या याइ ले धाःबलय् ज्या चाहिँ याये धुंकाः किसानपिनि सक्क भिंक तसकं बांलाक नकियो खनी। व नयेगु लोभं ज्या यानाः वनी हं। अले लिपा चाहिँ ज्या यक्व हे बांलाक इमिसं चाहिँ तसकं चाहिँ झीसियां यक्व हे आपालं म्हुयादी हं, बांलाक म्हुयादी हं। अले बय् नकी हं, बय् नके धुन ला बेपत्ता जुइ हं। अय्‌पिं भूत दु, प्रेत दु, पिशाच दु, ला सीपिनिगु आत्मा वयाच्वनी, पिशाच धाइ, प्रेत धाइ, अय् धाइ। अय् चाहिँ छेँय् वनीबलय् नं झीत अनेक चाहिँ विघ्न बाधा वये यः। उकिं भूत प्रेत आः सीकं चाहिँ दुःख बियाः चाहिँ छेँय् छु जक जू मदु ला, सीक चाहिँ बास यात। गु चाहिँ आः झी बौद्ध धर्मय् झीसं चित्त अंश जक धायेमाल, प्रेत चाहिँ शब्द आत्मा धाइ, अय् वयाच्वनी हं। मेगु वं चाहिँ मांबौ चाहिँ चू मल्हानाः जन्म काः वं थले उयो चाहिँ चित्त अंश भड्के जुयाच्वनी, छेँय् वइ, अनेक वइ। अले अय् चाहिँ जुल ला चाहिँ झीत छेँय् अशान्ति जुइ हं, कलह जुइ हं, छेँय् ल्वाकख्याप जुइ, ध्यबा कमाय् याये मफयावनी, अशान्ति जुइ। अय्‌पिं हटे यायेमाः। अथे अय्‌पिं हटे यायेत नं झीसं अनेक किसिमया चाहिँ धूप थ्यनेमाल, जन्तर थ्यनेमाल, ब्वःबी थें हे अथे यायेमाल। अले तसकं चाहिँ मजिल ला गुरुजुपिं सःताः बौ नं बीमाः। हला, अय् चाहिँ झीके दु। अले अनं चाहिँ ब्वःबिया सन्दर्भय् चाहिँ यक्व हे दु। आः तःधंगु चाहिँ छगू उदाहरण तये। यलय् नागबहालय् पिने छकः सम्यक पर्व जुइ, तसकं तःधंगु सम्यक पर्व। बहाःबहिः उलिमछि क्वँयाम्ह पाँच दीपंकर तथागत चाहिँ बिज्याकाः मल्ल ठकुरीजुपिन्त चाहिँ लिचाय्‌काः आःपिं चाहिँ सत्कार यानाः चाहिँ यायेमाः तःधंगु पुजा। उकिं अय् तःधंगु पुजाय् थ्व चाहिँ खने मरुपिं भुवातय्‌सं दुःख बीगु तसकं तःधंगु सम्भावना। अथे जुयाः चाहिँ इमिसं चाहिँ दुःख बी मफयेमा धकाः उबलय् नं तःधंगु जःसि थें जक मखु, जःसियां पछि चिगु खासि, च्वका बजि, चि, चिकं, अनं चाहिँ अय्‌कः, अले चाहिँ अनेक चाहिँ बछा कचा, चिकं धालि चाहिँ स्वां कचा, अय् चाहिँ तयाः, अले उकी चाहिँ लाहि नं तयेमाः। लाहि धकाः चाहिँ नं प्रमाण यानाः चाहिँ तयाः बांलाक चाहिँ उत पुजा याइ। अले पुजा यानाः किसान वर्गपाखें व खासि चाहिँ कुपियाः व चाहिँ सम्यक जुयाच्वंगु थासय् नाना थरी विघ्न बाधा मवयेमा धकाः छचालं हे ह्वली व। छचालं ह्वली। यदि चाहिँ अय्‌पिं वयाच्वंपिं दःसा उकी थासय् धयाः वं दुःख बी फइ मखु। झीगु ज्या शान्तिपूर्वक विघ्न बाधा मवय्‌क याये फइ। यो चाहिँ अय् मान्यता याइ। अथे जुयाः चाहिँ अले थरीयो चाहिँ बियो चाहिँ झी वज्रयानयो चाहिँ गु पुजायो चाहिँ तिब्बतय् वनाच्वन, ल्हासाय् वनाच्वन। थौं तक यद्यपि दलाइ लामा समेतं हे चाहिँ महायान व वज्रयानया चाहिँ बुद्ध धर्मया चाहिँ गुरु नेपाःयाम्ह चाहिँ नेपाःया वज्राचार्यपिं खः। जिमित चाहिँ स्यना बिज्याःपिं नेपाःयाम्ह गुरु वज्राचार्य, अथे जुयाः चाहिँ वसपोलपिन्त जिमिसं हनाबना याये धकाः यद्यपि दलाइ लामा समेत हे थौंकन्हय् मान्यता बियाच्वंगु। अले वसपोलपिन्सं भरिभरि पुजा क्रिया भतिचा पाः, तर चाहिँ याना बिज्याइबलय् अथे हे चाहिँ विघ्न बाधा चाहिँ मवयेमा धकाः वसपोलपिनि तोरमाया पुजा, तार पुजा याना बिज्याःपिन्सं वसपोलपिन्सं अथे हे ह्वलेगु चलन दु, चोकबहि थें हे। अय् चाहिँ वनाच्वनी ला, अथे वनाः मेमेपिं खने मरुपिं अदृश्य शक्तिपिं थन न्ह्यःने वयाः आपत्ति बढी उपद्रव याइ। धकाः चाहिँ अय् प्रकारं शान्ति यायेत, शान्ति विघ्न बाधा मवयेत याउँक सिधय् धकाः अय् चाहिँ यानातःगु खः। आः उकी चाहिँ बाहेक आः छगू चाहिँ पशु बलि यद्यपि वयाच्वन। थ्व छगू चाहिँ विचार याये बहःजू। आः वसपोल झी वज्रराज शाक्यजुपाखें नं धया बिज्यात। आः उकी सन्दर्भय् आः यद्यपि चाहिँ थौंकन्हय् बाकि दनि का, बाकि दनि, गन बाकि दनि धाःसा यलय् चाहिँ नकबेलिइ मोहनी पतिकं नवमातृका, झी अष्टमातृकाया पुजा जुइ। अष्टमातृका वज्रयान बुद्ध धर्मय् लाः, अवश्य लाः। व लाः, व कारण नं दु ला। अले उकी अध्ययन मयात धाःसा जक अष्टमातृका धइम्ह पूर्ण रूपं हिन्दू धर्म। अष्टमातृकायात मानय् यासेंलि गुरुजुपिं ला पुरा हिन्दू जुल धकाः चाहिँ धाइगु का। तर उकियात अध्ययन यानाबिज्याहुँ, सय्‌का सीकाबिज्याहुँ, अष्टमातृकापिं पाखें नं झीसं बोधिचित्तया अवसरय् शक्ति कायेमाः। शक्ति कायेत जक, बोधिचित्तयात पावरफुल यायेत जक अथे यानातःगु। आः व अष्टमातृकाया चाहिँ प्याखं हुइकीबलय् नं अन नं चाहिँ छगू पशु बलि जुयाच्वन। आः छाय् यानातल, गुकथं यानातल, अध्ययन अनुसन्धान याये बाकि दनि। अले व बाहेक चाहिँ करुणामयया चाहिँ झी जात्रा चाहिँ जुइ, जात्रा चाहिँ जुइबलय् चाहिँ लवंख्यः थिनीबलय् अन नं चाहिँ म्ये छम्ह स्यानाः बलि बी। अन नं छगू जुयाच्वन ला। अले गुरुजुपिनिगुली आः छगू शास्त्रय् मेमेगुली ला जिं गनं हे मखं, छथाय् वइच्वंगु दु नं, यदि छेँय् तसकं चाहिँ मभिं, अत्यन्त हे चाहिँ, छाय्धाःसा थ्व जुइ, यद्यपि खंपिन्सं पत्याः याइगु, जूपिन्सं जुइगु, सीपिनिगु आत्मा वयाः न्यतलय् दाःगु। थ्व मखय्कं मजुइकं धइगु प्रचार जुइ हे मखु, न्यतलय् दाःगु ला। अन चाहिँ विचित्र विघ्न विघ्न चाहिँ जूपट्टि अय् जू दु। अय् चाहिँ छगू होटलय् चाहिँ जूबलय् ला अन चाहिँ अन जू। अन जूबलय् चाहिँ बहनी च्वनीम्ह क्यासियरत क्वक्व हे क्यू वइ। व ला सिक्क हे ग्यात। लिपा चाहिँ उइ चाहिँ थः चाहिँ पासापिं ग्वाहालि कयाः जि 1-2 बजे तक च्वनेमाः, टुरिस्ट 1-2 बजे चाहिँ थःगु फ्लाइटं लिहां वनीपिनि घ्यः पू वइ। याकः जूबलय् जितः अपुं क्वक्व कियावन। मेगु टाइमय् चाहिँ न्यतलय् दाः वल। अन चाहिँ होटलय् चाहिँ मेन घर साहुनी धायेमाल। उइत याःबलय् यो कुरा चाहिँ प्रचार नगर्नु, यो चाहिँ प्रचार गरेर मेरो होटलमा चाहिँ कम गर्‍यो भने तिमीहरूलाई कारवाही गरेर छाड्छु धकाः धाःबलय् इपिं नं ग्यात। सुंकभर चाहिँ मेपिं वनेत्यःपिं न्ह्यथ्यक लिहां वनीपिं पास कयाःसां इपिं च्वन। अन जुजुं वन, अन लिपा विदेशय् चाहिँ च्वंवःपिं स्पेनिसत, स्पेनिसतय्त होटलय् चाहिँ थःगु हे रुमय् अन फलफुल ब्वयेमाः, स्याउ, केरा, अनार अय् ब्वया तइ। निम्ह स्पेनिसत मिजंपिं उम्ह छगू खाताय्, उम्ह छगू खाताय् ज्वनाच्वं। व चाहिँ स्याउ छगः चाहिँ प्याखं हुइथें च्वय् थाहां वनाः चाचाः हिलाः क्वय् बारबार पुलाच्वं। अले उयो आवाजं चाहिँ छम्ह पासा न्ह्यलं चाल। चान्हय् चाहिँ 11 बजे, 11:30 बजे ई नं थ्व पासा चाहिँ मद्यंसे छु सनाच्वं। 2 बजे स्वःबलय् ला पासा खाताय् द्यनाच्वंगु दु। व हे स्याउ छगः गार गार थुलाच्वं। ठ्याक्क स्वः, स्याउ तिन्हुयाः वयाः उइत कपालय् लाः। निम्हं ग्याकाः छकलं थःगु फुक्क सामान प्याक यानाः क्यासियरथाय् चाहिँ वयाः जिमिगु चाहिँ थ्व रुमय् थथे जुल, जिमित रुम सरे याना। मेपिं मेपिं नं क्वहां वल, होटलया बदनाम चाहिँ निदे च्वन, इमित होटलया रुम सरे यानाबिल। कन्हय् खुन्हु चाहिँ होटल साहुनीं नं जितः फोन यानाः हल। गुरुजु चाहिँ जिमिगु चाहिँ होटलय् चाहिँ छगू थज्याःगु चाहिँ घटना जुल। छपिन्सं चाहिँ न्ह्यागु यानासां चाहिँ उइत चाहिँ निवारण यायेमाल, अन्यथा चाहिँ अप्यारं होटल च्वंवःपिं मनूत ला जिपिं ला डुबे जुइ धकाः चाहिँ धासेंलि का। अय्सा तत्काल यायेत चाहिँ तत्काल थौं कन्हय् धकाः चाहिँ धयाबिज्याये मते, जिपिं चाहिँ वनाः यानाबी धकाः झी व यथार्थं गुरुजु। प्रेत बलि, प्रेत बलि धइगु छगू दु। सीम्हय्‌सित, सीगु आत्मा चाहिँ अन सञ्चरण जुयाच्वंम्हय्‌सित जाइम्ह चाहिँ भूत दय्‌काः, जाइम्ह भूत दय्‌केगु। अले व भूतयात चाहिँ मिखाय् हथं तयेमाः, हथं चाहिँ सी चिकबलय् नं तइ, हथंया मिखा दय्‌केगु, कौया म्हुतु तयेगु। अले जवं चाःतूम्ह न्यायात ब्वाँय् तयेगु, थुखें छम्ह, थुखें छम्ह, धःबा तयेमाः, वा तयेगु चाहिँ लबा बीगु। अले व उइत ग्यानापुम्ह यमराज थें चाहिँ दय्‌केमाः, नँया चाचां सुइकेमाः। अले मेया चाहिँ लाइन चाहिँ तयाः चाहिँ पुजा यानाः, व प्रेत पुजा यानाः छचालं अष्टमातृकां चाहिँ चाःहिकाः कयाः अन वयाच्वंगु आत्मायात भूत केसर स्वां धइगु कां चाहिँ प्यना हयाः चाहिँ अन चाहिँ चाचां हिकाः उकियात साला कायेमाः। अले भूतया चाहिँ व भूत दय्‌कूगु प्रेतया चाहिँ प्वाथय् कचिया हय्‌खें छगू तयेमाः। हय्‌खें। अले उया नापं म्वाःपिं न्या, चिचिधिपिं 1 रुपियाँ मियातःपिं कयाः प्लास्टिक नापं चाहिँ स्वथनाः उकी साला कयाः, व चाहिँ साला कयाः प्रेतत पुजा यानाः, लिपा चाहिँ फुक्कं पुजा सिधय्‌काः अले चाहिँ हासा ज्वनाः चाहिँ व वा वनी, भोकर अन चाहिँ भुइँसरीया सिथय् वाना वल, अन जंकर ताना बिया, हला, अथे यानाः चाहिँ यानाः आःतक चाहिँ अन मेगु विघ्न मजू। थुकिया चाहिँ पशु बलि जिमिसं मयाना। आः थुकी चाहिँ छकः थज्याःगु ततःधंगु पद्धतिइ पशु बलि चाहिँ छगू चिचाधंगु वइच्वंगु दु। गुरुजुपिनिगु शास्त्रय् वइच्वंगु का। थ्व गुकथं वल, गथे वल? अन थाय् लाक चाहिँ अष्टमातृका चाहिँ बलि बीबलय् च्यापाः बौ सिधय्‌कथं चाहिँ आः पशु मोचके, पशुयात मू हाय्‌के वइच्वंगु दु। उइत चाहिँ न्हाय्‌पनय् चाहिँ गुरुजुपिन्सं खँ न्यंकाः छं जन्मान्तरय् चाहिँ न्हापा थज्याःगु पाप कर्म यानावःगुलिं पशु जुइमाल। छं नं यक्व हे प्राणीपिं स्यानावल। आः अथे जुयाः चाहिँ छं चाहिँ आः सीत तयार जुइमाल। आः सिकलाय् चाहिँ छ लिपा चाहिँ भिंगु गति जुइ धकाः चाहिँ उइत मोचकाः अष्टमातृकापिन्त हि छाकेगु चाहिँ छगू सफू अथे दु। थ्व छगू दु। मेमेगु बौलय् न्हाचः चाहिँ जिं धयाथें मरु, च्वकाबजि, ओके, खासि अथे खः, लाहि चाहिँ तइ अथे खः। आः थ्व छगू वइच्वंगु दु। उके चाहिँ छगू बीमाः। यद्यपि आः थ्व वःबलय् न्हापा चाहिँ आः गुलेंनिसें चले यानाच्वन, आः जिमिगु जन्मं ला धाये फु मखु, हला। 300 वर्ष दत ला, 400 वर्ष दत ला, 500 वर्ष दत ला, गुलि चाहिँ मरु। अले थ्व पशु बलिया चाहिँ थज्याःगु चाहिँ वल, अले चाहिँ अले गुरुजुपिन्सं न्हाचः बजार सरं धयाबिया थें तुं गुरुजुपिं अले थ्व ग्वयाच्वंगु कारणं यानाः सुं गुम्ह द्यःथाय् पशु स्याइगु जुल धाःसा, दुगुचा स्याइगु, अथे जुल धाःसा गुरुजुपिं मू हाय्‌कः वं खनी का, संकल्प याः वं का। हला, अथे वं, थुकिं चाहिँ थन दत। अले थुके लिपा चाहिँ भतिचा चाहिँ चेतनशील वः। थ्व पशु स्यायेबलय् उइत चाहिँ गुलि जक स्याइगु दइ। झीत शरीरय् ठ्याक्क कुतिं जक न्याःसां हे गय् स्याः, धाःसा जूसा स्याः, अपाय्‌धंगु चाहिँ धार्मिक कार्य याये ज्यू ला धकाः चाहिँ चेतन वल। थुकिया लागि चाहिँ झीसं चाहिँ देन छगू भन्तेपिन्त बीमाः। भन्तेपिनिगु चाहिँ बुद्ध धर्म चाहिँ वसपोलपिन्सं बर्मा श्रीलंका हयाबियागु 100 वर्ष ला मरुनि, तर न्हय् खतना हे चाहिँ वसपोलपिनिगु शील प्रमुख चाहिँ जूगु कारणं यानाः स्याये मत्यः, कर्पिनिगु चाहिँ ज्यान काये मत्यः धइगु तसकं हे चाहिँ व प्रचार जुल। अले व प्रचार जूबलय् चाहिँ थ्व वज्रयानया चाहिँ थ्व धर्मय् नं इफेक्ट ला लात का। अले उकिया चाहिँ प्रभावं यानाः यक्व हे चाहिँ गुरुजुपिन्सं यक्वसिनं हे 80-90 पर्सेन्टतय्‌सं हे थ्व चाहिँ त्वःतल, अवश्य हे त्वःतल। अले प्रेत बलि चाहिँ ब्यूसां हे न्हय्‌खँय् छगः, न्हय्‌खँय् छगः बलि चाहिँ बियाः काका हल। छुं असर अथे मजू, अथे याना हल। अले चाहिँ मू दुगुचित संकल्प यानाः मू हाय्‌कः वनेगु व चलन नं मन्त। कम ला कम हे यानागु खः। हला, कम यानागु खः। यद्यपि चाहिँ छम्ह निम्ह दनि। आः थ्व अष्टमातृका धइगु चाहिँ छु खः, गथे खः धकाः धइगु चाहिँ व विषयलय् यक्व हे चाहिँ गहनतम चाहिँ दु। आः थुके चाहिँ सन्दर्भ नेवालय् झीगु किंवदन्ती हे, किंवदन्ती चाहिँ छु दु धकाः चाहिँ धाःबलय् अष्टमातृकापिन्सं पशु बलि का धकाः धइगु विषयलय् हरेक थासय् खँ वयाच्वने फु। आः उके सन्दर्भलय् चाहिँ झी करुणामयया खँ नं वइ। करुणामयया चाहिँ प्रसंग वइबलय् चाहिँ येँ बिनाच्वंम्ह शान्तिकर आचार्य चाहिँ गुरु छकः पुरस्चरणया लागि चाहिँ अष्टमातृका दुथाय् न्ह्यइपुसे चाहिँ बिज्याःबलय् चान्हय् चाहिँ पुरस्चरण च्वनेत चान्हय् 11 बाजे चाहिँ ई। अयो चाहिँ तसकं उपयुक्त टाइम धकाः धयादीगु दु, चान्हय् 12 बजे निसें 2 बजे टाइम। छाय् धाःसा थनया चाहिँ भाइब्रेसन जेरो। छम्ह हे झंगः इलय् फेरि नं सनी मखु, थनया तसकं चाहिँ भाइब्रेसन वायु ठ्याक्कै लेभलय् च्वनीगु जुयाः चान्हय् 12 बजेनिसें 2 बजे तक चाहिँ पीठय् च्वनाः चाहिँ जप याःगु सिके सिद्ध दु। वसपोल अन बिज्यात। चान्हय् चाहिँ उयो चाहिँ चाल चाहिँ वंबलय् शान्तिकर आचार्य चाहिँ तसकं चाहिँ सुइँका लक्षणम्ह वसपोल छम्ह चाहिँ दु। चान्हय् चाहिँ पिहां वंबलय् थुगु अवस्थाय् थ्व शुद्ध राति द्यनेगु इलय् जिमि बाः गन वं थें धकाः चाहिँ अलिउलि अलिउलि वंगु जुयाच्वन। वम्ह शान्तिकर आचार्य मस्यू। अले अष्टमातृकाय् चाहिँ अन चाहिँ पुजापाजा यानाः वसपोल पुरस्चरण च्वनाबीत। अले अष्टमातृकापिं गुरुजु नं चाहिँ तसकं सिद्ध पुरुष खः। लिपा चाहिँ अष्टमातृकापिं फुक्कं न्हिलाः खुसि जुयाः शान्तिकर आचार्यजु छपिनिगु चाहिँ थ्व चाहिँ भक्ति भाव अयो चाहिँ खनाः जिपिं अत्यन्त हे प्रसन्न जुल। आः छं सिद्धि प्राप्त यायेत लागि थन बिज्याःगु खः। सिद्धि प्राप्त यायेगु लागि चाहिँ छं बलि छगू बीमानि धकाः चाहिँ धाःबलय् आः छलपोलपिन्सं चाहिँ बलि फ्वन, जिं पशु छम्ह हे ज्वनाः वयागु मदु। छु याये धकाः धाःबलय् छं धन्दा कायेमाः। छन्थाय् ल्यूल्यू वःम्ह अति हे शुद्धम्ह प्राणी छम्ह दु, व जिमित बलि ब्यु धकाः चाहिँ धाःबलय् ठ्याक्क लिफः स्वःबलय् ला थः हे काय् सुइँनितां लक्षणम्ह परिपूर्णम्ह। लिपा ठ्याक्क स्वल, आः काय् म्ह्याय्‌पिनिगु माया ला सुइत जक मयाः, नुगः मछिंनि ला दया जुल। यद्यपि थःयो सिद्धयो लागि जगत सत्त्व प्राणीयो चाहिँ व सिद्धयो कारणं यानाः बोधिचर्या अभ्यास च्वय् थ्यंक चाहिँ थाहां वनाः अभ्यास चाहिँ जुयाः लिपा सिद्ध आचार्य वसपोलं चाहिँ यक्व हे न्ह्यवः यक्व व लिपा यक्व खँ खंके फुम्ह जुयाच्वन। थ्व छम्ह चाहिँ यद्यपि बलि बिल धकाः चाहिँ धाःसा यक्व हे चाहिँ उद्धार जुइपिं आपाः दु। उकिं छम्ह सिनाः चाहिँ करोडौंपिन्त चाहिँ उद्धार जुइगु खःसा जिं छाय् मयाये धकाः यद्यपि स्नेह माया मकासे त्याकः काय्‌यात अन बलि बिल धकाः चाहिँ धयो। अयो नं झीसं न्यने दु का ला अष्टमातृकायात। आः अनं लिपा चाहिँ अष्टमातृका चाहिँ उके चाहिँ खँ वइबलय् चाहिँ यक्व हे चाहिँ दु ला। अष्टमातृकाया चाहिँ खँ वइबलय् चाहिँ गन तक थ्यं धकाः चाहिँ धाःबलय् चक्रसंवर थ्यंक हे थ्यं। चक्रसंवरयो। उकिं आः थुके चाहिँ खला चाहिँ देख काये धुंकाः जक खँ कनेगु खः। चक्रसंवरयो चाहिँ मण्डलय् लास्टयो चाहिँ च्यागू चक्काय् चाहिँ च्यागू श्मशान च्वयेमाः। अले चाहिँ च्यागू श्मशान चाहिँ च्वयेबलय् च्याम्ह पीठद्यः दइ, च्यागू चाहिँ श्मशान दइ, च्यागू चाहिँ श्मशानय् च्याम्ह हे भूत दु। अले चाहिँ भूतपिं धकाः धइपिं, इपिं ला हियु मद्य मांसयु तृष्णा खः। अत्यन्त हे चाहिँ ला हि नयेगु आसक्ति दु, फ्वं त्वनेगु, अय्‌लाः त्वनेगु चाहिँ आसक्ति सिक्क हे दु। अले इमित चाहिँ सन्तुष्ट याये फत धाःसा झीत चाहिँ सिद्ध चाहिँ जुइगु चाहिँ यक्व हे चाहिँ सम्भावना चाहिँ दु। अथे याः चाहिँ व झीसं यायेमाः। अले थुके चाहिँ बलि पुजाय् चाहिँ पुजायु जक बलि पुजा मखु कि, आजु आजुपिं चाहिँ विराजमान जुयाच्वंगुलिं दिगि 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 नं दशमी पुजा, पुन्हि पुजा, अमै पुजा, चःह्रे पुजा, व नं बलि पुजा, तःधं बलि पुजा, चतुर्दशी पुजा नं बलि पुजा, पुन्हि नं पुजा नं बलि पुजा, दशमी पुजा नं बलि पुजा, अमै पुजा नं बलि पुजा। उके चाहिँ छु धयातःगु दु धाःसा बोधिसत्व चर्या अभ्यास यानाः जगत सत्व हित याये फु। महासत्व राजकुमारं ला धिना नयेकल, भिषन्तर राजकुमारं काय् म्ह्याय् कलाः दान यात। उलि च्वय् बल्लाः आत्मबल थःयो चित्तय् डेभलप यानाः विकास यायेमाः। अले तिनि वं सम्यक सम्बुद्ध ज्ञान प्राप्त याये फइ। उकेत चाहिँ उइत आत्मबल उलि बल्लाकेत उयो चाहिँ शक्ति चाहिँ उइत चाहिँ कायेमाः। अयो कारणं यानाः चाहिँ थ्व चाहिँ दशमी पुजा यानाः, पुन्हि पुजा यानाः चाहिँ झीत आत्मबल बल्लाके। अले छु ले धाःसा चतुर्दशी तिथि, अम्माइ तिथि धयो, चन्द्रमा आकाशय् कम जुजुं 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 वनाः करिब शून्य जू वनीयो दिं। चन्द्रमा धयो चाहिँ कम जूलिसे झीयो चाहिँ मन यक्व हे खिन्न जुयावनीयो। जातलय् सुयो चन्द्रमा चाहिँ सिक्क बल्लाइ, आत्मबल बल्लाइ। चन्द्रमा सुयो बमलात व मानसिक रोगी जुइ। उकिं चतुर्दशी तिथि, अम्माइ तिथि खुन्हु मानसिक रोगीत अत्यन्त सनाः हाला चाहिँ जुइ, वें जूपिं चाहिँ तसकं हाला जुइगु सम्भावना उकिं। उकिं बोधिसत्व चर्या अभ्यास यानाच्वंपिन्त नं चतुर्दशी अम्माइ तिथि चाहिँ वइबलय् इमिगु आत्मबल सिक्क घटे जुयाः खिन्न भाव, मेगु शब्दय् डिप्रेसन थौंकन्हय् अयो वयेया। डिप्रेसन चाहिँ वल धाःसा वं डिप्रेसन हटे यायेमाः, आत्मबल बढे यायेत। डिप्रेसन वयेया, ओहो, करुणामय स्वयाः करुणामय जगत सत्त्व हित यानाच्वंम्ह वसपोलया हे नरकय् च्वंपिं फुक्क प्राणीपिन्त धर्म देशना यानाः तरे याना बीत नरक शून्य जुल। वसपोलं चाहिँ कनाबियागु खँयात अनुसरण याःबलय् व पुण्यद्वारा नरक शून्य। करुणामय प्रेत लोकय् बीत इमित धर्म देशना यानाः करुणा अन नं शून्य। लिपा हानं चाहिँ जिं चाहिँ आः नरकय् च्वंपिं फुक्कसिनं धर्म प्रयास यानाः इपिं भिंगु गतिइ थ्यनी। आः ला नरकय् छम्ह हे प्राणी मन्त धकाः चाहिँ स्वःबियाबलय् न्हापायासें डबल बढे जुयाच्वन। उकिं मतलब छु धाःसा पाप कर्म याःपिं आपाः, न्हापायापिं जक चाहिँ फुक्कं तरे जुयाः वन, हानं मेपिं पाप कर्म यानाः चाहिँ उलि वःबलय् करुणामयया चाहिँ मन खिन्न जूगु दु। ओहो, भुले जक चाहिँ थ्व सुचुक चाहिँ दुःख चाहिँ जिं निवारण याये फइ। उकिं बोधिसत्त्वपिन्त अय् वयो जुयाच्वन का। व वयोपट्टियात चाहिँ बलि पुजा यानाः चाहिँ निवारण यायेमाः। उकिं अय् चाहिँ डिप्रेसन झीत वइ। व डिप्रेसन वल ला याये फइ मखु। उकिं न्हापा लकडाउनय् चाहिँ जिं मिलारेपाया बाखं कनागु दु। मिलारेपां लास्टय् बुद्धत्वयात खंका बिया अवश्य खः। व मिलारेपायात नं चाहिँ गुरुं चाहिँ गुलि तक दुःख बिल ला, उके कने धुन। पाँच तले, सात तले चाहिँ नौ तले छेँ चाहिँ दय्‌के बिया। व छेँयात चाहिँ माःगु चाहिँ अःपा चा सु छम्हं ग्वाहालि काये मरु। अःपा नं थःम्हं ल्ह्ययेमाः, चा नं थःम्हं नयेमाः, लः नं थःम्हं ल्ह्याः दय्‌कू। दय्‌काः हानं गुरुं पिके ब्यू। अय् तक आत्मबल दुम्ह चाहिँ मिलारेपाया लास्टय् गुरुं चाहिँ जिगु पाप कर्म कटे यायेत थ्व जन्मय् विश्वास यानाः खँ कनी मखु धकाः उके डिप्रेसन वः। डिप्रेसन वःबलय् मार्पा गुरुं आः व प्रान्तया आत्मबल थाहां वनी मखुत। यदि वं जूसा थन थाय् वं बुद्धत्व खंके फइ। आः व खंके फइ मखुगुलिं यानाः उइत चाहिँ बलि पुजाया पद्धति चाहिँ अय् खँ कनेमाल धकाः चक्रसंवरया मण्डल दय्‌काः, मण्डल घेरा दय्‌काः अन हे भोजन याकाः अभिषेक ब्यू। अले गुरुं धयाबिया, छं चाहिँ छत्वाथं जक बाकि दनि। उलिमछि जिं छन्त परीक्षा कया, छगू त्वाथः पार याःसा चक्रसंवरय् बीमाःगु चाहिँ छ पार जू। व छगू चाहिँ पार मजूबलय् आः जिं छन्त चक्रसंवरया डिप्रेसन कम याये व बिया। छं 20-22 वर्ष मेहनत जुइतिनि गुफाय् ध्यान यायेत। अनं तिं छं बुद्धत्वया सम्यक सम्बोधिया आभास काये फइ। ला उकिं बोधिसत्व चाहिँ चर्या अभ्यास याइपिन्त अय् चाहिँ डिप्रेसनया खिन्नता भाव वयाः चाहिँ अय् कमजोर जुइ धकाः चाहिँ दिगि दिगि ग्वाहालय् दशमी पुजा, ख्वाःपातय् पुन्हि पुजा, अमै पुजा, न्यासुकय् चतुर्दशी पुजा। च्वकु बलि दु, बलि, बलि, हला, अय् चाहिँ बलि ग्वःमाय् तयेमाः, हाकुसे तयेमाः, अय् तयाः उइत लः हाय्‌काः यथास्थानय् वानाः व चाहिँ यानातःगु। अय् प्रयोग। अले उके ला हे प्रयोग जुइ, छकः निकः प्रयोग जुइ। उके पट्टि चाहिँ योगिनी सञ्चार तन्त्र स्वयाबिज्याहुँ, स्पष्ट हे धयातःगु दु। भगवान बुद्धं नं चाहिँ व हे चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धं हे महायान कनाबियागु खः, वसपोलं हे वज्रयान कनाबियागु खः। महायानय् चाहिँ लंकावतार सुत्त कनाबियाबलय् उके महामतिया प्रश्न हे सारा संसारय् फुक्क हे प्राणी छम्ह हे चाहिँ नागय् मयासें फुक्कसित हे करुणा तयेमाः, सद्भाव तयेमाः, थःगु ला हे धिना निकेमाः धकाः चाहिँ जिं अय् छिमित चाहिँ धर्म देशना बियाच्वनाः नं मेपिन्त स्याये ज्यू, पाले ज्यू धकाः चाहिँ जिं निर्देशन बी ला धकाः चाहिँ वसपोल धयाबियाम्हय्‌सिनं पशु स्याये अनुमति बी ला? उकिं मेपिन्त स्याये मज्यू अवश्य पक्का खः। उकिं योगिनी सञ्चारय् भूत प्रेत धइपिन्त इमित चाहिँ हानं तुष्ट यायेत धाःसा ला हे नके माल स्व। भूत प्रेत वया हे च्वनी का ला, प्रेत इमित धाःसा ला हे यः, हि हे यः, छपिं चाहिँ स्वयाबिज्याहुँ। थौंकन्हय् चाहिँ भतिचा अवस्था चाहिँ स्वयेबलय् न्हापायापिं थुपिं चाहिँ भूत प्रेत पिशाच ला हि मद्य अय्‌वलि आसक्तिपिं हे थौंकन्हय् चाहिँ मनुष्य जुयाः चाहिँ जन्म जूगु चाहिँ खने दु। छाय् धाःसा सारा जगतय् ला हि अय्‌लाः जक व चाहिँ उके त्वन्यु, ततःसकं चाहिँ हाल्यु, चिच्याय् यानाः हाल्यु, कलह अशान्ति अय् जक खने दु। इमित चाहिँ तुष्ट यात ला तिनि थःत चाहिँ व निवारण जुइ। भूत प्रेतत चाहिँ ला हि हे बीमाः। अथे यानाः इमित तुष्ट यायेत चाहिँ छु ले धाःसा स्याये मते। गय् ला प्रयोग याये धाःसा अयत्नेन लब्धै। अयत्न धयो चाहिँ बिना कोसिस, बिना प्रयास मयाक प्राप्त जू ला। अय् ला धयो चाहिँ छु? वनय् मेपिन्सं स्याना, गुँ भालु चाहिँ व वान्यना सीम्हय्‌सियो चाहिँ ला। अथें तुं अय्‌लाःलि नं अथे बिना चाहिँ स्याये माःक प्रयास जूपति अय् प्रयोग या। उकथं चाहिँ झीत चाहिँ पशुबलि बीमाःक धयातःगु दु। अथें तुं चाहिँ थ्व शान्तिकर आचार्य चाहिँ गुरु, वसपोलया चाहिँ शिष्य बन्धुदत्त आचार्य खः। वसपोलं चाहिँ करुणामय कां बिज्यात। व म्हय्‌पिं चाहिँ व चाहिँ 32 लक्ष शान्तिकर आचार्यया चाहिँ काय् चाहिँ बलि बिल। वसपोलया काम रूपय् चाहिँ करुणामयया चाहिँ अन चाहिँ जुया जन्म जुयाच्वं। वसपोलं चाहिँ मत्स्येन्द्र पाद, नाथ धाये मज्यू, नाथ शब्द छगू हिन्दूपिन्सं चाहिँ घरि घरि गडबडी यानाः तयाबिल। मत्स्येन्द्र पाद खः, अन जुया चाहिँ जन्म जूबलय् मीन पाद, सपाद्यः खः, मीन पाद गुरुके चक्रसंवर शिष्य कयाः उत्तरय् जूम्ह। वसपोल चाहिँ करुणामय चाहिँ काः बिज्याःबलय् यक्षकुलय् चाहिँ बन्धुदत्त गुरुयात सिक्क हे थाकुल। तसकं हे थाकुल। अथे जुयाः अन च्वंपिं लाखय् लःसिंतय्‌त सन्तुष्ट यानाः हयेत वसपोलं छु यात धाःसा हाकुमुस्या, पालु आदि चाहिँ प्रयोग यानाः हाकुमुस्याया चाहिँ फैचा, पालुया चाहिँ म्ये, अयो चाहिँ कृत्रिम रूपं दय्‌काः इमिसं मस्यू, इमित प्रदान यानाः खुसि यानाः हल। व नःपिं चाहिँ यक्षराजपिनि चाहिँ तसकं स्वादिष्ट रूपं हे इमिसं हित वन, स्यानाः नल, तर कृत्रिम ला, कृत्रिम छुं हे चाहिँ हिंसा दुगु मरु, अथे यात। आः थौंकन्हय् गुरुजुपिन्के उलि चाहिँ सिद्धि शक्ति मरु, बन्धुदत्त गुरुजुपिन्सं चाहिँ याये फइगु चाहिँ क्षमता ला मरु। आः उकिया चाहिँ अनुसरण यानाः ला गथे जुयाः चाहिँ व चाहिँ छगू वयाच्वन ला। आः थ्व गथे वल धइगु अनुसन्धान याये ताःगु नि, तर बलिपुजा धकाः धइगु झीत बाधा अड्चन चाहिँ बीपिं, अय्‌पिन्त तुष्ट यानाः चाहिँ झीगु मनोबल ब्वलय्‌क यानातःगु खः। अले चाहिँ थुके चाहिँ यक्व हे खँ दु कनावनीबलय् मेन चाहिँ झीगु चाहिँ मुख्य बाह्य भित्र धकाः धइगु दु। थुकियात लागि योगाचार सिद्धान्त छगू नं तसकं हे सय्‌केमाःगु आवश्यकता चाहिँ खने दु, विज्ञानवाद धकाः चाहिँ धाइ। अले वसपोलया विज्ञानवादं नं चाहिँ वज्रयानय् तसकं चाहिँ ज्या यानातःगु दु। उकी मध्ये असंग भिंसिका व त्रिंसिका धइगु चाहिँ निगू च्वना बियागु दु। सारा जगतय् फुक्क हे चाहिँ गुलि हे चाहिँ काजक्रिया जुयाच्वन, चित्तया हे परिणाम जक हे खः, चित्त बेग्लं, चित्त अलग छुं हे मखु। थ्व चाहिँ झीगु समाधि विपश्यना खनावइगु अवश्य पक्का हे खः। अथे जुयाः चाहिँ उकी चाहिँ छगू उदाहरण चाहिँ न्यंगु दु। मेपिन्सं पशुयात हिंसा यानाच्वंगु छु क्रिया जुल ले धकाः चाहिँ गुरुके चाहिँ न्यंबलय् झीसं चाहिँ स्वयेबलय् मखंपिं मस्यंपिं योगाचारया बारे बांलाक चाहिँ विशुद्धि प्राप्त मजूपिन्सं पिनेम्ह प्राणीत चाहिँ चुपि प्रयोग यानाः स्यानाच्वन। व खनाच्वन, छटपट जुयाच्वंगु खनाच्वन। तर वास्तविक विपश्यना सही ज्ञान खःसा थन चाहिँ छगू हे छगू क्रिया जक जुयाच्वंगु दु। छम्ह मनूया अत्यन्त हे कडाया चाहिँ मनोवैज्ञानिकया प्रभावं मेम्ह प्राणीत असर जुयाः वया जीवित इन्द्रिय म्वायेच्वंगु चाहिँ निरोध जुयाच्वंगु, व क्रिया जक जुयाच्वंगु। झीत चाहिँ थ्व ज्ञान प्राप्त चाहिँ मजू जुयाः चाहिँ झीसं पिने मेम्ह प्राणी छटपट जुयाच्वंगु खनाच्वन धकाः योगाचार्य स्पष्ट हे बियातःगु दु। आः थ्व क्रिया वःगुलिं ला, उकिं क्रिया वःगुलिं ला, गथे क्रिया चाहिँ वःगुलिं, आः चाहिँ थुके चाहिँ यद्यपि व चाहिँ पशु चाहिँ बलि चाहिँ छगू यक्व हे चले जुल। अले चाहिँ थुके इफेक्ट चाहिँ आः थुके गथे जुयाः वल धइगु चाहिँ अध्ययन यक्व हे चाहिँ झीसं पाय्‌कातनि। हिन्दू धर्मय् झीसं वल ला, झीगु पाखें उके वल ला। आः हिन्दू धर्मय् हिन्दूतय् तैथिकतय् चाहिँ स्वयाबिज्याहुँ। भुइँ चाहिँ छुं वा मसल, फसल मसल धाःसा, उइ स्यनातःपिं, न्यनातःपिं गुरुपिन्सं धाइ हे, का छं काय् छम्ह 12 दँ क्वय्‌म्ह चाहिँ जग्गाय् यंकाः बलि ब्वःगु प्रशस्त हे वा सइ। यद्यपि यानाच्वंगु दु। हला? आः गढी माइलीया चाहिँ लाख गुलि हजारौं हजार म्ये स्याइ, लिसें स्याइ ला? व चाहिँ स्यात ला द्यः खुसि जुइगु। द्यः खुसि जूगुलिं थथे जुइगु। यो अन्धविश्वासया भावना। तर थ्व अन्धविश्वासया भावना वज्रयान बुद्ध धर्मय् यानातःगु मदु। थुके चाहिँ मेन उद्देश्य भूत प्रेत चाहिँ दु। इपिं चाहिँ तुष्ट यानाः झीत मनोवैज्ञानिक मनय् लाइगु चाहिँ असर, डिप्रेसनत हटे यानाः वनाः शुद्ध रूपं चाहिँ झीसं बोधिसत्व चर्या यानाः हिट यानाः चाहिँ झीत वने फइ। अथे जुयाः चाहिँ मातापिन्थाय् चाहिँ क्यंबलय् स्वयाबिज्याहुँ, थुम्ह मनकामनाया चाहिँ दोष अन बलि छगू तयाबी। थुम्ह पुनावः, थुलि पुनावः। व हे चाहिँ शास्त्र चाहिँ वज्रयान धर्मय् वइबलय् शरीरय् च्वंगु नाडी जुया वइ। थन्थाय् च्वंगु नाडीया दोष थ्व मन्त्रं पुयाबी लनी। उकिं चाहिँ मनोवैज्ञानिकतय्‌सं चाहिँ उबलय् नं थ्व नाडी, थ्व नाडी, थ्व नाडी, भित्री चाहिँ दुने चाहिँ नाडी, पिने द्यः। उकिं अय् किसिमं वइच्वंगु दु बलि पुजा धकाः धइगु। न्हाचः यो सिराबोनंनिसें यक्व हे चाहिँ बलि वयाच्वंगु दु। मेमेगु बलिइ अय् पशु बलि अय् प्रयोग मजू, ततःधंगु चाहिँ बलि चाहिँ प्रयोग जुइ। तर बलि प्रयोग जू चाहिँ ला हियात अयत्नेन लभ्यते, बिना प्रयासं प्राप्त जू ला जक प्रयोग या। अले चाहिँ मध्यय् नं अथे हे धयातःगु दु, मेपिन्त काइ मखुगु, गुरुजुपिन्सं मन्त्रद्वारा शोधित यानातःगु, अय् चाहिँ मद्य जक प्रयोग याना यायेगु खः। मनत प्रभाव बल्लाकेत, छाय्धाःसा वर्षत चाहिँ चले याना वनीम्हय्सिया फुक्क पारमिता पुरे यायेमाः। इमित मन खिन्न जुइ, जिं गुलि जक चाहिँ प्राप्त याये करुणामयत जू थें तुं अय् वये, अय् भावयात चाहिँ खतम यायेत, मदय्का छ्वयेत चाहिँ वज्र भैरव धयागु चाहिँ तन्त्रपाखें थ्व चाहिँ बलिपुजा छगू वयाच्वंगु दु। तर बिना चाहिँ पशु चाहिँ कारणमात मयासें अथे याना वयाच्वंगु, चतुर्दशी अमै पुजा खँ अथे याना वयाच्वंगु। अथे जुयाः चाहिँ पशु बलि स्यानाः चाहिँ याये उपयुक्त चाहिँ मखु। उकियात चाहिँ स्वयाः अध्ययन यानाः थुइकाः अथे वनेमाःगु चाहिँ खः। जिं ताःहाकः।